मु परा जने विधवा नारी तुमको कौन जड़ा नहीं दुनिया लोक परा कहते कौन कहती रे माँ विधवार मुहटा देखिले शुभ कार्यटा शुभ जाए बस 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 रही जा आओ आग को किसी कहवा दरकार नहीं अरे किए कहला एत बड़ दुनिया रे विधवार मुह देखिले शुभ कार्यटा अशुभ हो सब मिछ कथा सब मिछ कहानी बरं आज ये मो निष्पत्ति नहीं कहचे मो थरुटी तो मुह देखिले मो सब कार्यटा आज शुभ हो मुझे शेष थर पर अनुरोध कर कहूँ मो थरुटी तो मुह देखी मो सबुदिन चली जी से मोर गंतव्य पथरे कहीं बाध्य करुच बाबू विधवार मुह को देखी बाबा ठीक अच्छे मो मुहटा देखला पर तमे तम बाटरे चली जीव हाँ मु चली जीवे ताले देखी नियंतु बाबू देखी नियंतु ये अभागिनी मुह को देखी नियंतु बाबू विधवार मुह को सही पारे जीवन मुझे सब किछि मन मोर सही पारे ना लुह तोरा देखी लुह मुला ये तो बड़ी मुला ताकू साइती रखिता चरण मुकुता झरिले पानी टोपा चरण मुकुता कौन देखुच राके शुभ्र वस्त्र परिहित केशरिया चंडी जाऊे से तोर शून्य मता से कि तोर कोला हाथ एरा कि तोर विष भौड़ी एक तोर भेष मो भाग्य जाने कहे से समय तो घटे आसुचे तू कौन तो कहीं मो दुख रे सुख रे प्रति मुहूर्त तू कहीं राखे कहू कहू एत बड़ कथा कहीदेलु अरे मो परा तो बड़ भाई तोर कौन बड़े नहीं भौड़ी से आम बाल्य दिन कहानी से आम राजमहल कथा आम राजमहल रे तो दिन राजा राणी है सुना कंडई रे केल खेलुलु आज साजी गलु ए दुनिया आखिरे ए समाज आखिरे तू साजी गलु गोटे भिकारो रे रानी रू सजीलो तू भिकारुणी दिन खेलुतिलु तू धरी
कि पाउना पाए कांदु तिलु लोकई दिन मिचर तोते मो अच्छी केते कंदे दिन मिचर तोते मो अच्छी केते कंदे ताताई कांदु चुआती लुह सुकुनी रानी रुचाचिलु तू भी करुणी पौनी को भाई चिन्नी पारुनी এ ভাই এই দেখুন বিরাট দিনରୁ ଆମେ ଦୁଇ ଭାଇ ଭଉଣୀ ମା ବାପା ଛୁଣ୍ଡା ଆଉ ଏଇ ସମୟରେ ତତେ ଦେଖିବାକୁ ମିଳୁଛି ଏଇ ତ ସୁନା ରଖ ଭଉଣୀର ବିଧବା ବେଶ ଏଥିରେ ଆମେ କାହାକୁ ଦୋଷ ଦେବା ଏସବୁ ପରେ ଆମ ଭାଗ୍ୟର ଦୋଷ ପଚାରିବା ସେ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥକୁ ପଚାରିବା ଆମେ ଦୁଇ ଭାଇ ଭଉଣୀ କାହାର କଣ ଦୋଷ କରିଛେ ଆମେ ବା କାହାର କଣ କ୍ଷତି କରିଛେ ଆମ ଭାଗ୍ୟରେ କେତେ ଦୁଃଖ ଅଛି ପଚାରିବା ଭାଇ ସେଇ କାଳିଆକୁ ପଚାରିବା ଯେ ଆମକୁ କେତେ ଦୁଃଖ ଦେବ ଆସ ଭାଇ ମୋ ପାଖକୁ ସେଇ କାଳିଆକୁ ପଚାରିବା ଏ କାଳିଆ କେତେ ଦୁଃଖ ଦବ ଦେ ରେ କାଳିଆ पाप जानिनी कि पुण्य जानिनी धुआं खाली धुआं से नियाली बुनी सरे नागिलु যন্ত্রণার ঘন অন্ধার রে দিশু নাগি মুহ মশানি লাগুছি দুনিয়া পাপ জানিনি কি
कले सुद्धा मो तो अमर से स्मरण शक्ति को फेरी पाऊनी हेले आउ केते दिन से बाप को घरे ताका मुंड पर मु एमिति बोझाई के रही नहीं नहीं मु आज से बाबू को किसी न जड़े कि मु तांको थार बहुत दूर को चली जीवी बहुत दूर को चली जीवी केउ जुगार अजଣା संपर्क कहा पाई सत कहा पाई मिछ प्रेम तो एमिति अबुझा गणित हिसाब मिले ना शून्य हुए हाथ सरे ना गिलुक যন্ত্রণার কোন অন্ধকারে দিশু নাকি মু মজানি লাগুছি দুনিয়া দুঃখ দব তেরে গালিয়া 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 দুঃখ দব तेरे गलिया ରାକ୍ଷୀ ତୁ ମତେ ପଚାରୁଥିଲୁ ଭାଇ ତୁ କୋଉଠି ରହୁ ଭାଇ ତୁ କୋଉଠି ଥାଉ ହେଲେ ଆଜି ଦେଖିଲୁ ରାକ୍ଷୀ ମୋ ତ ବଡ଼ ଭାଇଟା ଏତେ ବଡ଼ ଜଙ୍ଗଲରେ କୁଟିଆ ମାରି ମୋ ଅନେକ ବର୍ଷ ବିତେଇ ଦେଇଛି କିନ୍ତୁ ଜାଣିଛୁ ରାକ୍ଷୀ ଆଜି ମୁଁ ଏଇ ଜଙ୍ଗଲରେ ଏକୁଟିଆ ନୁହଁ ମୋ ସହିତ ଗୋଟେ ଅଜଣା ଅଚିହ୍ନା ମଣିଷ ଅଛନ୍ତି ତୁ କ'ଣ ତାକୁ ଦେଖିବୁ ହଁ ଭାଇ ତୁ ଯଦି ଦେଖେଇବ ତାହେଲେ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ସାକ୍ଷାତ କରିବି ଠିକ ଅଛି ତୁ ସେଇଠି ବସିପଡ଼ ମୋ ସେ ବାବୁଟାକୁ ଏଇଠି ଡାକୁଛି ଆରେ ବସିପଡ଼ ଏ ବାବୁ ଆରେ କୁଆଡ଼େ ଗଲୁ ରେ ମୋ ଡାକୁଛି ତୋ ବଡ଼ ଭାଇ ତତେ କ'ଣ ମୋ କଥାଟେ ଶୁଭୁନି କି କ'ଣ କୋଉଠି ଶୋଇଯାଇଛୁ କି ଏ ପାଗଳ ବାବୁ बाबू आपण कोण मते डाकिले ମୁଁ ଡାକିଲି ଆଉ ମୋ ଡାକ ଶୁଣି ତୁ ଏଇଠି ଚାଲି ଆସିଲୁ हां बाबू ହେଲେ ଡାକିବାର ମାନେ ଜାଣିଛୁ ବାବୁ नहीं ମୁଁ ତତେ ଆଜି ଜଣେ ଲୋକଙ୍କ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରାଇବି ତୁ କ'ଣ ଦେଖିବୁ हां बाबू तबे जते बेले कहू जा मु निश्चय देखिबी କିନ୍ତୁ ଦେଖିବା ପୂର୍ବରୁ ମୁଁ ତତେ ଗୋଟେ କଥା କହିଦେଉଛି ବାବୁ काणा ତୁ ଟିକେ ଟିକେ ପାଗଳ ତୋ ମାନସିକ ଅବସ୍ଥା ଠିକ ନାହିଁ ତୁ ଜମାରୁ ବି ମୋ ଆଗରେ ପାଗଳାମି କରିବୁନି नहीं बाबू आपण देखिबे मु किछि भी करबिनी ତାହେଲେ ମୋ ପାଖକୁ ଆ जीबी ଆରେ ଆ जीविता ଏ ବାବୁ हां ଏଇ ଦେଖିନେ बाबू एटा तो जଣେ स्त्री लोकटा ये कौन आपण का स्त्री आउ नुहे तो कौन एनी सब भाउज होइछे ଏ ପାଗଳ ओ ताको भाउज राखिबी ମୁହଁ ସମାନି କଥାବାର୍ତ୍ତା भाउज ଆଉ ଯଦି ଥରେ କହିଛୁ ए भाउज ଏ ପାଗଳ ଏ ଭାଇ ତୁ ପରା କହିଥିଲେ ମଣିଷ ସହିତ ସାକ୍ଷାତ କରିବି ବୋଲି ହେଲେ ଏମିତି ହଠାତ୍ ବନେଇ ଦେଲୁ କାହିଁକି କହିଥିଲି ରାକ୍ଷୀ କିନ୍ତୁ ସେ ପଶୁଟା କ'ଣ କହିଲା
तू सुनिब अरे एमती कौन कहले जे हटारे बाड़े देले भाई से पशुटा कहला जे तोते मोर त्रिटा बलि रखी मो कण तो बड़ भाईटा सही पारिबे किंतु किंतु से हजार दिन पर कह कहि दैथिबे अरे एमती हटारे बाड़े बा कोन उछे ओ ठीक करिछे आ ठीक निष्पत्ति नै छे নাই ভাই যাহা আমার ছিল তো যাইছে কিন্তু আজ শীঘ্র ଯିବା ଏ ମଣିଷକୁ ଉଠେଇବା ପାଣି ପିଏଇବା मो ताको उठेबी आ पानी पिएबी ହଁ ଭାଇ मो से भूलटा थरे करि सारिछे से भूलटा एबे मो करिबिनी राखे ତୁ ଯଦି ଆସିବୁନି ତାହେଲେ ମୁଁ ହିଁ ଚାଲି ଯାଉଛି ଏଇ ମଣିଷକୁ ଉଠେଇକି ପାଣି ପିଏଇବି हो जा तो उठे के पानी पिएबू मो जिबिनी माने जिबिनी ହଁ ମୁଁ ଯାଉଛି ଏଇ ମଣିଷକୁ ଉଠେଇବି हाथ पापुली काकू दीना केही तो पड़ी पारना তুই মন ভাঙ্গে লুভি জন এ কথা সহি হুয়ে না হাত পাপুলি রে से दिनर কথা মনে আছে না মনে আছে না সে দিনর কথা মনে আছে না মনে আছে না कर देखुची राखी तू से पागल को मो आगे चापुड़ी धरी अच मत बड़ भाईटा कौन देखुचे ଏ ଭାଇ ଏ ମଣିଷକୁ ତୁ ପାଖରେ ଏତେ ଦିନ ଧରି ଏତେ ବର୍ଷ ଧରି ରଖିଅଛୁ ଆଉ ଏ ମଣିଷଟା କିଏ ତାଙ୍କ ପରିଚୟ କଣ ତୁ ଜାଣିନୁ बाडे तू ता परिचय जानिछो ହଁ ମୁଁ ଜାଣିଛି ଭଲ ଭାବରେ ଜାଣିଛି ଏ ମଣିଷଙ୍କ ପରିଚୟ ए भगवान मो एते वर्ष मो पाखरे रखिली मो ता परिचयटा जानी पारिलिनी आज मो भणीटा कहछि जे सेई मणिषर परिचय जानिछि हेले राखी सेई मणिष ଏ ମଣିଷ ହେଉଛନ୍ତି ମୋ ସ୍ୱାମୀ राखे बेड़े बेड़े नीतिका भूल गई जाए आखी तोड़ल मत और कभी
মনে আছে না মনে আছে না আর তুমি ঠিক কেমিতি আছি আর তমকে বিধবা বেশ কলা কিଏ কুহ ସାଥୀ କିଏ କରିଛି ଏ ବିଧବା ବେଶ ମୁଁ କହିପାରି